नेपाःया दक्वसिबय् ताःहाकःगु जात्रा आः वयाः सालेगु क्वःजित। हलिंयंकं कोरोना महामारी लुच्चं थाय् कयाजूगु इलय् नेपाः दुनेया थीथी नखःचखःयात नं लिच्वः लाःगु खः। थ्व हे महामारीया कारणं यानाः बुंगद्यःया जात्रा थौं तक मन्ह्याःगु खः। कोरोनाया ल्वय् दःसां तबि सरकारं लकडाउन चीके धुंकाःलि आः वयाः दकलय् न्हापां बुंगद्यःया जात्रा न्ह्यायेत्यंगु खः। शनिबाः करुणामययात थीथी विधि पूवंकाः रथय् बिज्याकीगु जुल। वा वय्का बीम्ह लिसें अन्न सय्का बीम्ह द्यः धकाः म्हस्यूम्ह करुणामय द्यःया जात्रा धाय् कि बुंगद्यःया जात्रा रथय् बिज्याके धुंकाःलिं याकनं हे साइत स्वयाः द्यः सालेगु जुइ। तर सरकारया धाःकथं आपालं हुल मयायेत व न्हापासिबें बिस्कं कथं यायेत नं इनाप याःगु दु। छाय्कि आः नं कोरोना ल्वय् मतःनि। बुंगद्यःया जात्रा न्ह्याकेमाः, तर मनूत म्वाःम्वाः मजुइक। सरकारया थुगु धापू कथं श्रावण 10 गते न्हिनय् 12 ता 8 ई दुने बुंगद्यः रथय् तयेगु खँ क्वःजिगु खः। थ्व हे विषययात कयाः बुंगद्यः जात्रा झीगु सरोकार अन्तर्क्रिया ज्याझ्वः थौं शुक्रबार यलय् क्वचाल। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यलया ग्वसालय् न्ह्याःगु अन्तर्क्रिया ज्याझ्वःसं थीथी सञ्चारकर्मी लिसें बुंगद्यःया जात्रा सञ्चालन समितिया दुजःपिं मुंगु खः। थुगु अन्तर्क्रिया ज्याझ्वःसं कपिलदेव बज्राचार्य, मू पुरोहित पानाजु संघया थपाजु लिसें दैवज्ञ ज्योतिष कीर्तिवर्धन जोशी सदस्य, नेपाल पञ्चाङ्ग निर्णायक समितिपाखें बुंगद्यःया विषयलय् थीथी सत्य तथ्य खँ कनादिल। आः बुंगद्यः जात्राय् चाहिँ नि क्रमय् कयाः झीसं चाहिँ नि थुगुसी नं साइत स्वयागु जुल। त साइत स्वयाः चाहिँ नि वइच्वंगु चाहिँ नि आः इलय् वैशाखया 12 गते न्हवं अनंनिसें ला चाहिँ नि चैत्र 27 गते न्हवं जुल, अनंनिसें ला सिधल। आः वैशाखया 12 गते चाहिँ नि थ्व रथारोहण यायेमाःगु चाहिँ नि इलय् रथारोहण मजुल। श्रावणया चाहिँ नि 16-17 गते तक जिमिसं चाहिँ नि स्वया बांलाःगु चाहिँ नि लुया मवः। 10 गते भचा बांलाःगु साइत वल। व हे बांलाःगु साइतय् बांलाःगु ई कयाः चाहिँ नि जिमिसं व साइत चाहिँ नि बिया, छगू पत्रिकाय् अन्तिम दु। थन लिपा साइत बी फइ। कोरोनाया विषय चाहिँ झी करुणामययात ला इति लात। करुणामयया जात्रा चाहिँ छाय् रोके जुल धयागु चाहिँ प्रश्नय् झी वय्कलं धाःगु। अवश्य नं धायेमाः, करुणामय धइम्ह गय्म्ह धायेबलय् करुणाया खानय् दुम्ह का, अमृतया घडाय् दुम्ह का। झी सकसिके नं करुणा दु का। करुणा मदय्कं झीपिं जीवित जुइ मखु का। अय्जुया मेपिं द्यः नाप तुलना चाहिँ जिगु विचारय् जि करुणामय पान्जु जुयाः धाल धाइ मखु कि, झी सकसिनं थुइके माल छु धायेबलय् करुणामय द्यः धइम्ह गय्म्ह धकाः म्हसीके माल। धायेबलय् छाय् धायेबलय् 12 वर्ष तक वा मवयाः हाहाकार जुयाः कोरोनाया, थ्व कोरोना ला छु, उबलय् चाहिँ झी छरापति वन छु धाइ धमाधम छिनाः नये मखनाः चाहिँ सीगु टाइमय् चाहिँ ख्वपु जुजुं चाहिँ थ्व चाहिँ का मजिल, थ्व ला हाहाकार जुल धकाः चाहिँ शान्तिकरय् वनाः शान्तिकराचार्यके न्यनाः बन्धुदत्त आचार्यके छ्वयाः कामरु कामाक्षय् करुणामय हयाः चाहिँ झीपिं नये दयाः चाहिँ थन तक छ्यनाच्वंपिं झीपिं का। थौं व हे द्यःयात झीसं अवहेलना धाःसा झीपिं अवश्य महानरकय्। कोरोनाया चाहिँ न्ह्यःने तयाः करुणामययात थन चाहिँ ल्वाकबक याये स्वत द तसकं चित्त दुःख जुल। जि छाय् चित्त दुःख जुल धायेबलय् जितः जक मखु कि थ्व सारा संसारयात चित्त दुःख जुइमाः धयागु चाहिँ जिगु मनं तुनाच्वना। छाय् धायेबलय् करुणामय वयाः तिनि वाया दुने जाकि दयाः झीसं अन्न नये दु का, जा नये दु। जा नकाच्वंम्ह द्यःयात झीसं गोलमाल यात ला व छु जुइ? थःथम्हं छातिइ ल्हाः तयाः थौं छुं दयाः वइ धकाः लुमंकी। झी सकसिनं पत्रकार दाजुकिजापिन्सं नं थ्व हे म्हसीकेमाः, थ्व स्वयाः न्यनाच्वंपिं दाजुकिजापिन्सं नं व हे सीकेमाः। अय्जुया करुणामयया जात्रा मखु, करुणामय सनातन वय्कलं धयादिल। झीगु म्हुतुं छु धाइ धायेबलय् करुणामयया सनातन याना वयाच्वंगु थीथी ज्या व पूवने धुंकल। आः छकूचां यानाः चाहिँ रोके जुयाच्वन। व ठीक जू, कोरोना न्ह्यःने हल, सरकारं दुइटै सरकार दु, सरकारं न्ह्यागुं याये फु, याये इच्छा जूसा करुणामययात चाहिँ वसपोलयात चाहिँ वया वासस्थान छाय् पिके ले? जिं व छगू प्रश्न झी सकसितं तयागु दु। व ठीक जू, जात्रा हे रोके याये, करुणामयया छुं हे स्थिति पशुपति थें लकडाउन हे याये, तालं हे ग्वयेगु, द्यां लाकेगु धयागु जूसा व चाहिँ तःबालय् मन्दिरय् दुने तयाः तालं ग्वयाः तःसा का इच्छा दु। जिं थुलि नवायेमाः जरुरत जुइ मखु नि। थ्व नेपाल सरकारं यात, उके जिं नं समर्थन यायेमाः, जि नं छम्ह जनता खः। तर व मयासें करुणामययात चाहिँ निर्वाण पदय् छ्वल। निर्वाण पद धयागु गथे धाःसा न्हवं याये। तसकं चित्त दुखे जू। हालाच्वंच्वं मिखां ख्वबि वइ। उगु हे कथं अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् यज्ञरत्न शाक्य, नायः पानाजु संघ, सुरजवीर बज्राचार्य, नायः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल, श्रीकृष्ण महर्जन, निवर्तमान नायः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू नापनापं थीथी सञ्चारगृह व पत्रकारपिं दुथ्याःगु खः।